तो बड़का खबर आथे बालोद ले, बता देन कि तेज रफ्तार हाईवा के चपेट म आके तीन जवान के निधन हो गए हे। बता देन कि गुंडरदेही इलाका के रहवैया तीनों जवान हादसा म निधन के खबर हे। बता देन कि नगर सैनिक म तीन जवान पदस्थ रहिस हे, जिमन के हादसा म मौत के खबर हे। बता देन धमतरी मुख्य मार्ग म जगतरा गांव कना तेज रफ्तार माजदा ह बाइक सवार जवान मन ल कुचल दिहिस, कुचल के फरार हो गए। बता देन कि हादसा म तीनों जवान के निधन हो गए। धमतरी मुख्य मार्ग म जगतरा गांव कना के हादसा बताया जाथे। बता देन कि तेज रफ्तार माजदा ह बाइक सवार तीनों जवान ल कुचल के फरार हो गए मौका ले। हादसा म तीनों जवान के ही मौका म ही मौत हो गए हे। गुंडरदेही इलाका के रहवैया ये तीनों मृत जवान। बता देन कि ये तीनों नगर सैनिक रहिस हे जवान मन। हादसा म तीनों के दर्दनाक मौत हो गए हे। बता देन धमतरी मुख्य मार्ग म जगतरा गांव के घटना बताया जाथे, जिहां तेज रफ्तार माजदा ह तीनों जवान ल कुचल के फरार हो गए। हादसा म तीनों जवान के निधन हो गए हे। बता देन हादसा म जीवन लाल, पोखर लाल अउ लखन के मौत हो गए हे। बता देन तीनों जवान गुंडरदेही क्षेत्र के निवासी हे। तीनों झन बाइक म जावत रहिस, वही बेरा माजदा ह पाछू ले तीनों ला ठोकर मार दिस, तीनों जवान के मौका म ही मौत हो गए। तो हादसा के खबर धमतरी इलाका ले।